ये जंगल कट गए हे और जंगल कटे के बाद में, ये जंगल कटे के तस्वीर है। कटे के बाद में भूपेश बघेल आगे, दीपक बैज तुम्हर गांव में आगे, अब का चाहत हो तुमन? काबर कि अडानी ह तो तुम्हर जंगल ला काट दे हे। अब ग्रामीण मन के ये मांग है हमर कि यहाँ माइंस नहीं खुलना चाहिए, ये खदान नहीं खुलना चाहिए। यहाँ पे एकर बर माइंस नहीं खुलना चाहिए कि यहाँ के ग्रामीण मन लगातार 4 महीना से, सरकार के द्वारा जब ले फरमान जारी करे गए हे ये जंगल ला काटे बर, तब से यहाँ पे हम लगातार यहाँ पर जल, जंगल, जमीन और यहाँ के पर्यावरण ला बचाए बर, यहाँ के जंगल ला बचाए बर, यहाँ के जनजीवन ला बचाए बर हम आंदोलन करत हन। और सरकार के द्वारा पुलिस बल लगा करके यहाँ पे जंगल ला काट दिए गए हे। अब ग्रामीण मन के हमर मांग है कि पुलिस बल लगा के काट तो डारिस, लेकिन हम यहाँ कोई भी सूरत में हम खदान नहीं चाहत हन कि यहाँ पे अडानी के कोई खदान खुले। एकर बर के सरकार के द्वारा विकास के नाम पे यहाँ पे और बहुत सारा खदान खुल गए हे, लेकिन अभी तक विकास सिर्फ उद्योगपति मन के होए हे, यहाँ पे क्षेत्र मन के जनता मन के नहीं होए हे। आप मन यहाँ आए हो, देखे हा कि यहाँ पे कैसे यहाँ के सड़क है, यहाँ के स्वास्थ्य के हाल है, यहाँ के, मैं आप मन ला बताना चाहूँ, ये मुड़ा गांव में यहाँ के जो पानी है वो दूषित पानी हो गए हे। छोटे छोटे बच्चा मन के दांत सड़े के शिकायत पहली आ रहिस हे।